हेलो फ्रेंड्स, आज हम सीखेंगे दो अक्षर वाले शब्द न ल नल, ज ग जग, क प कप, फ ल फल, ब स बस, ख त खत, ट ब टब, द न दन, र स रस, प थ पथ, ग ज गज, श त शत, प र पर, ख ग खग, ह ल हल, प ल पल, न ग नग, व न वन, फ न फन, ज ल जल, र थ रथ, ग र गर. If you like my video, please like and subscribe. Thanks for watching.